जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मोला थोड़ा से समय नहीं मिल पावा, एखर कारण जेन हे वीडियो अपलोड नहीं कर सकंव, एखर लिए जेन हे मैं क्षमा चाहत हूँ, काबर की व्यस्तता जेन हे बहुत ज़्यादा हो चुकी हवय एखर कारण। तो आज छोटे से वीडियो आप मन के बीच में शेयर करत हूँ मौनी अमावस्या के बारे में। मौनी अमावस्या के बारे में वैसे सब मन ह जानत हव कि कौन तरीका से जेन हे रहिथे। एमा जेन हे मौन व्रत धारण करे जाथे और सुबह से लेके जेन हवय वही सुबह तक जेन हवय मौन व्रत हमन ह धारण करथन। खास तौर पे जेन हे स्नान के समय और दान के समय जेन हवय मौन व्रत के पालन अवश्य रूप से हमन ला करना चाहिए। जैसे भी परिस्थिति होवय, मौन व्रत करने वाला ला अपन संकल्प पूरा करे ला पड़थे, है ना। तो कल जो हवय मौनी अमावस्या हवय, जो पितर मन ला भी समर्पित होथे संगवारी हो। जैसे पूर्णिमा जो होथे भगवान मन ला, देवता मन ला समर्पित होथे, वही तरीका से जेन हे अमावस्या जो होथे ना, वो पितर मन ला भी समर्पित होथे। तो अमावस्या के दिन हमन खास पूजा करके जेन हे अपन पितर मन ला जेन हवय प्रसन्न कर सकथन। अउ ये दिन जेन हवय मौनी अमावस्या म मौन व्रत रख के भी हमन ह जेन हे पूजा पाठ करथन। ओखर अलावा हवय संगवारी हो, मौनी अमावस्या जेन हे पड़त हवय शनिवार को, तो शनिवार को विशेष रूप से शनिदेव के पूजा पाठ के विधि विधान बताए गए हवय। और शनिदेव जेन हवय 30 साल बाद जेन हवय कुंभ राशि म जेन हे प्रवेश करत हे, तो कुंभ राशि के जातक मन ला जेन हे बहुत सतर्क रहे के जरूरत भी हवय, है ना। वैसे हर चीज के जेन हवय, शनिदेव के बारे में आप मन ह जानत हव, तो शनिदेव ला जेन हे हमेशा प्रसन्न रखना चाहिए, काबर कि कर्म फलदाता जो होथे शनिदेव होथे, है ना। तो हमेशा बच के रहना चाहिए और हमेशा जेन हे अच्छा कार्य करना चाहिए, पूजा पाठ भक्ति भावना में जेन हे हमेशा ध्यान लगाते रहना चाहिए, काबर कि हमर से बहुत सारा गलती होथे संगवारी हो, जेकर कहीं ना कहीं हमन ला जेन हे फल जरूर मिलथे, है ना। तो यही सब हवय। तो कल शनिवार भी हवय, तो शनिदेव के पूजा पाठ के साथ जेन हवय मौनी अमावस्या के भी पूजा पाठ करना है। साथ ही अमावस्या है तो पितर मन ला भी हमन ला खुश रखना है। और शाम के समय संगवारी हो आप मन ह पीपल के पेड़ के नीचे जेन हवय एक सरसों के तेल के दिया जला सकथव, अउ ओखर सरसों के दिया में जेन हे काला तिल भी आप मन ह डालव। एखर से जेन हे बहुत ही ज़्यादा प्रभाव जेन हवय पड़थे, है ना। हमर जीवन म बहुत कुछ उपाय करे ल पड़थे। कई ग्रह नक्षत्र होथे जो हमर मन के जेन जीवन हे ओमा उथल पुथल मचा सकथे, है ना। तो ये सब के लिए उपाय भी बताए जाथे। तो खास तौर पे जो जो उपाय बताए जाथे वो आप मन ह करव। कई झने मन ह ग्रह नक्षत्र ला नहीं माने संगवारी हो, लेकिन एखर बिना जेन हवय खास तौर पे हमन जो धर्म है होथे हिंदू धर्म, ये मा जो होथे ग्रह नक्षत्र बहुत प्रभावशाली होथे संगवारी हो। एखर कारण हर चीज के विधि विधान से जेन हवय पूजा पाठ करे के जरूरत है, है ना। तो मैं बताए हूँ आप मन ला जेन हवय मौनी अमावस्या के बारे में, काबर कि मैं हर साल जेन हे मौनी अमावस्या जितना भी बनथे वो सब मैं ह करथव, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।